बोल महाराज भगवान की जय हो। सेवा पूजा नी करता। अरे। मतलब प्रगट नी हा। हाँ। 300 साल रे बाद में अवतार रामदेव जी रो हुक्म रियो। अरे। हुक्म रियो जणे अवतार नाथजी रो रूप कर। अरे। सैली सिंगी पैर। हाँ। और हरजी ने आईने बतलाया है। अरे, अरे। हरजी को एक भाटी हुकमजी रा बेटा। अरे। और नौनाणा में बकरियों चरावे। हाँ। छोटी छोटी बकरियों चरावे। अरे। अवतार रामदेव जी नाथजी रो रूप करने आए, हरजी ने कियो है। अरे। कि हरजी, मने थोड़ी भूख लागी है। अरे। और मने तू दूध पाओ। पा दे भाई। हरजी विचार कीधो, महाराज, म्हारे कन तो छोटी छोटी बकरियों है। हाँ, सही है। हैं, दूध वाली तो वे नहरी जावे, मैं छोटी छोटी बकरियों चराऊं। अरे, अरे। अवतार रामदेव जी कियो, रे काला, झूठ काई बोले हरजी? हाँ, झूठ बोले रे भाई। हैं, उठने देख, दूध वाली पाट ऊभी है। हाँ, ला दूध काढूं। हाँ, के हरजी उठे देखे एक पाट ऊभी वास्तव में। ओहो। हरजी विचार कियो, महाराज कोई दूजा है। दूजा है। हैं, आ तो पाट नी, पाट कठूं आई? अरे। अबे अवतार रामदेव जी आपरा झोली में खपर काढ़ियो है। अरे। हरजी बाटी पकड़े, अवतार रामदेव जी दूध दुयो है। हैं, दो गुटक लेन हरजी ने कह, ले थोड़ो थू ई पी। पी ले। अवतार है। अरे। हरजी विचार कीधो रे महाराज जी कोई कोई जाती है। हाँ। तो रामदेव जी महाराज कियो रे भाई मने तिल लागी है। हाँ। और जा थोड़ो तळावड़ी में तो पाणी लेन आ। अरे, अरे। यो अवतार ने महाराज जेठ महीना दिन है। अरे। अठे तो आकड़ो रे दूध उगा। अरे, अरे। है, कियो रे हरजी, अबे मैं आयो हूँ, आप नाडी पाळ झलक दियो री, बळियो री है। बळियो री दिखे मने। हरजी विचार कीधो रे दूध नी हो, दूध ही आयो है। हाँ। और शायद पाणी रेला। रह सके। अबे हरजी बठूं हालता हलावता गया है तो धके धके नाडी भरियोड़ी। भरी। है, अरे। खपर में पाणी लीधो है। हाँ। और हरजी दो गुटक लेता है, हरजी ने तिल चुभी ऊंधी। ऊंधी। है, कि वा तो मारी भूल है। हाँ। अबे हरजी पाछा आया। अरे वाह। पाणी लेन आया, अवतार कियो मारे हाथे हाले कोनी। अरे। कियो दाता, अबे आपने थोड़ी छोड़ूं। हाँ, आपने छोड़ो। है, आ तो मारी भूल है। हाँ। मैं तो असंग जुगों रो आपको चाकर हूँ। अरे, अरे। जठे जठे आप अवतार लो, उठे उठे मैं जन्म धारण करूँ। अरे। सिंवरूं रामदेव संतों रा, तारण भूलूं नहीं लगारी। असंग जुगों रो चाकर आज रो ने चोटी काटी हमारी। हमारी, हमारी। ओ राजा राम चढ़ो असवारी। असवारी। विक्रम नेजाधारी गिरधरलाल चढ़ो असवारी। असवारी, अरे। अबे हरजी भाटी है। अरे। कियो अवतार अबे आपने नी छोड़ूं। नी छोड़ूं साईं। अवतार रामदेव जी कियो हरजी यूं करजे। अरे। ओ छीतरा रो घोड़ो देऊं। हाँ। जा राम नाम रो प्रचार करजे। करजे। और अलख रा पाठ पूरजे। पूरजे। हैं हरजी, पण पहली जोजोड़े मत जाइजे। जय हो। बाकी सब जगह जाइजे। जाइजे। एक जोजोड़ो ने पहली परो टाळजे। टाळजे भाई। और जा दुनिया ने ठग न खाईजे। खाईजे भाई, अरे। और भीड़ पड़े नवो भजन जोड़जे, मैं आने तैयार। तैयार थारे हाजर। हरजी विचार कियो रे दो चार बातों तो ठीक ही बताई। ठीक बताई है। पण जो ठगण री बात की है, हाँ, थोड़ी यो अवतार संसार में साधु सोलमो सोनो है। अरे, अरे। पण लारे हागरी ऊभा है। अरे वाह। ठग ने नी खावण दे। नी खावण दे। के नी हरजी जा भीड़ पड़े, हाँ। तू नवो भजन जोड़जे, मैं आन तैयार हूँ। तैयार था। यूं करने अवतार तो अलोप रिया है। अरे, अरे। हरजी भाटी विचार हालता रुणेचो पहुंचिया। पहुंचिया। और उणारा कुल वालों ने पूछे, भाई रामदेव जी समाधि की है? की है भाई? कियो सा आ रामदेव जी समाधि। हाँ। अबे दिन भर भाटा करे, रात भर भजन करे। करे। यूं करता 3 महीना रिया। अरे। लोग है हरजी ने पंडित पदवी दे दी। लो। है कि कोई पंडित आयो है। अरे, अरे। हरजी विचार कीधो रे बैठो बैठो तो मिंदर नी बणे। नी बणे। है, अबे तो जाऊं मुलक में। अरे। और कोई खलक जगाऊं, कोई एक आए मिंदर बणावे तो ठीक रहे। ठीक रहे। हरजी विचार कीधो रे अवतारों तो ना दीदड़ो है। अरे। के हरजी जोधोणे मत जाइए। पण पहली डर वाला कने गियो डर भागे। अरे। जो पहली जोधोणे जोधपुर पर हालो तो ठीक। अरे, बढ़िया रहे। 3 मास तुरत रो पंडित मन में असली धारी। धारी। पहली जाय जोधोणो चेताऊं पीछे दुनिया सारी। सारी, सारी। राजा राम चढ़ो असवारी। असवारी। अरे बिजरंग नेजाधारी गिरधरलाल चढ़ो। असवारी, असवारी। अबे हरजी भाटी है। अरे। छीतरा रो घोड़ो हाथ खमा माथे लेता ही। लेता ही। हाथ में अकतारो खड़तालो ने हरजी अवतार हो तो निकलिया है। हाँ। हरजी वठूं निकलिया, धुंधलिया धोरों में आया। अरे। हरजी ने पण जोरदार तिल लागी। लागी। अटने जेठ महीना रा दिन है। हाँ। और नेड़ो नेड़ो कठी पाणी पण दीहे कोनी। कोनी बाबूजी। हरजी विचार कीधो रे, तिल जोरदार लागी है। अबे अवतार याद करो। हाँ, के छेटी एक आदमी खेत री नीचे छोटो बेड़ियो भरियोड़ो। ओह। और हूर करे आपरे। अरे। अबे जाट में हूर करे, हरजी जाने रामा सामा करे। अरे। और जाट फरे ऊंधो। अरे। हरजी कियो रे काला, थोड़ो खुली भरियो पाणी पावे। पावे रे भाई। ए तो मैं आगली ढोणी होरो जाऊं। होरो जाऊं। और पाणी थारे मर्जी रहे तो भाई, ये रामा सामा तो ले ले। ले ले भाई। जाट कियो महाराज, कोई बात तो नहीं करनी। अरे। ए थाने पाणी पाऊं तो होरू हेंग दन खोटी देऊं, खोटी देऊं। घरे जाऊं जणे देऊं। अरे, अरे। ने थारे कां नी कमी, रामदेव जी थारे हाथे। हाथे। हैं? हाँ। रामदेव जी थारे खमा माथे है वो। बोलो। महाराज जो पाणी पीणो रहे, हाँ। अठे मैं महाराज ने पियो परो, म्हां कने पाणी। ओ हो, जब भी नहीं तो। हरजी विचार कीधो रे, आज जोधोणो तो छेटी है। छेटी। और मने तो अठी परचा मांगे। हैं, आज अवतार अठे पाणी पावे। अरे। तो अपन आगे जाणो। हाँ। और नितरा दूध फाचो। सही कियो। तो हरजी है। अरे, अरे। और खेजड़ा नीचे जाय ने धूड़ा रो ढगलो कीधो है। अरे। छीतरा घोड़ा ने ऊभो कर। हाँ। और धूप अगरबत्ती कर ले, अवतारो खड़तारो ने हरजी पाई अवतार ने याद करे। घणा बढ़िया। और कोई जेठ में कड़ी गावे तो कड़ी देव सभा। घणी बढ़िया, हुणा, हुणा दो बाबू। इंद्र राजा मारी अरज सांभळो, आवरियो सोनो कारज सरे। अरे। गायों वाली बेल पधारो पीर रामा। अरे, अरे। मात री। जय हो। अबे हरजी है। अरे सा। और कियो रे मनक विचार कीधो रे अठी है। हाँ। मनक तो पर्चा मांगे। अरे, अरे। हाँ, खेत के नीचे जाय धूड़ा रो ढेरो कर चीतरा घोड़ा ने ऊभो कीधो है। कीधो है। धूप अगरबत्ती करने कोई अवतार ने याद करे। घणा बढ़िया। और जेठ महीना री कड़ी गई। आई है। जेठ महीने पीरा ववड़ा वाजे, तपे तावड़ो धोम पड़े। हाँ। सात सायरी और नीर परा खूटा। खूटा। और नौ खंड में भणकार पड़े। पड़े, पड़े। ओ महाराज, म्हारे वास्ते 999 नाला नदियों है। हाँ, हाँ। और सात समुद्र सब रीता है। अरे, अरे। वो जाणो के कठी पानी नहीं है। हाँ, हाँ। जेठ महीने पीरा ववड़ा वाजे, तपे तावड़ो धूम पड़े। पड़े। सात सायरी और नीर परा खूटा ने नौ खंड में भणकार पड़े। पड़े, पड़े। इंद्र राजा मारी अर्ज सांभळो, आप हरियो सबरो कारज सरे। सरे। गायों वाली बेल पधारो वीर रामा। धणियो धणी। आ कड़ी गावतो ही। हाँ, हाँ। कहतो कुतेला कुतेल वायरो वाजतो। वाजतो। अन के आड़न जलियो। जय हो। जाट विचार कीधो रे हूर कर दो, कर दो। महाराज जने कोई मंत्र है। हाँ। है मारा मारा खेत में वायरा ने बांधियो है। अरे, अरे। वायरो बांधियो हारू मैं पानी पण नी। नी पाऊं। अरे सा। हरजी विचार कीधो दादा, इदू ठंडो वायरो वाजतो वळे जीव हो रो। अरे। हाँ, अबे आड़न जलियो, अबे तो मरना दिन। आ गया है बाबू। तो हरजी आषाढ़ महीना री कड़ी गावे। अरे। राजा बाबू। बोल अजमल घर अवतार री। जय हो। आई मात री। जय हो। अबे हरजी है। हाँ, हाँ। और आषाढ़ महीना री कड़ी गावे। गाणी बढ़िया गावे है। क्यों दादा, आषाढ़ महीनो आयोड़ो रे। अरे। और आषाढ़ महीनो भागो खाली जावतो रे। हाँ। ज्यूं अबे जाय रियो है। जावे, जावे। ए चराचर जीव री आप ऊंची उंगलियों करे। करे छा। ए चराचर जीव आपने आराध करे। करे, करे। और पछे आप धरती माता परा वरसो। हो। तो हेंग लोग केड़ा मंगल गावे। घणा बढ़िया गावे। ज्यूं दादा आज मने पाणी पाओ तो मैं आपरा मंगल गाऊं। आषाढ़ महीने अलख थोरी आसान करसण करसण खरे मते। धोरे धोरे वावो मोट बाजरी ने डेले डेले ज्वार भळे। ज्वार भळे। इंद्र राजा मारी अर्ज सांभळो, आप वरियो सबरो कारज सरे। सरे, सरे। गायों वाली बेल, पधारो पीर रामा। धणी ओ धणी। आ कड़ी गावतो इनके घर बारे हेला निकलिया है। निकलिया है। और बिजली पण चमके है। चमके है घणी बढ़िया। हरजी विचार कियो दाता, यूं हेला देखियो, बिजली चमकियो, मारी तर नी बूझे। तर नी बूझे बाबा। अठे तो आने पाणी पाओ तो मारी तर बूझे है। तो हरजी सावण महीना री कड़ी गावे। घणी बढ़िया गावे। सावण महीने पीरा शहरों में गाजे। गाजे। और दीता सरवर फेर भरे। हाँ, हाँ। डेडर मोर पपोइया बोले। बोले। ए आठों ही पौर आवाज करे। करे, करे। ओ महाराज, सावण महीनो आयोड़ो रे। अरे। आज गवा जो गायों हरिया घास चरती रे। हाँ। डेडर है, मोर है, पपोया आपरा मंगल गावे। गावे, गावे। तो दाता यूं मने पाणी पाओ तो मैं आपरा मंगल गाय। गाय हूँ। आ सावण महीना री कड़ी गाई है। घणी बढ़िया गाई है। हाँ, तो झरमर झरमर छांटा पण आया। हाँ, हाँ। जाट विचार कीधो रे, महाराज कने कोई मंत्र जरूर है। अरे। ले बेड़ियों ने हरजी भाटी कने आयो है। आया। ओ महाराज, थोड़ी मारी बेड़िया री मान मानो। मानो। और थोड़ो आप पाणी पियो। पी लो। हरजी कियो रे, थोड़ो छेटी रहीजे। छेटी रहीजे भाई। ए अवतार ने याद करूं जड़े थोड़ो छेटी रहीजे। छेटी रे भाई पापी। थारा माथे कोई मैं राजी बेराजी नी हूँ। नी हूँ। हरजी विचार कीधो, अवतार जरूर आया, जरूर पाणी पण पायो। पायो, पायो। पण दाता झरमरियो छांटो तो 3 दिन परो वरे। पड़े बाबजी। अठे पड़तो नी खावे। नी खावे बाबजी। क्यों के अठे तो धुंधलिया धोरा है। धोरा। अठे तो हमारा जणी छांटो पड़े तो पड़तो खावे बाबजी। हैं? अरे सा। और आपरा घर में कां नी कमी है? कोई कमी कोनी आवे। तो हरजी है। अरे। और कोई भाद्रवा महीना री कड़ी गावे। हाँ। और कोई हमारे जणी छांटो आवे तो कड़ी देव सभा। घणी बढ़िया। इंद्र राजा मारी अर्ज सांभळो, आप वरियो सबरो कारज सरे। सरे। गायों वाली बेल, पधारो पीर। धणी ओ धणी रामा। अर्जी है। हाँ, हाँ। और भादर रा महीना री कड़ी गावे। घणी बढ़िया गावे है। हैं, कियो दाता धर्मरियो छोटो 3 दिन परो वरे। हाँ। अठे परतो नी खा दाता। नी खा बावजी। हैं, अठे तो हमारा जड़ी छोटो पड़े। तो थोड़ो। हैं, तो परतो खावे। खावे बावजी। अबे अर्जी भादरवा महीना री ज्यूं कड़ी गाई। गाई। और घोड़ा रे पगों में रे ने पाणी बह रियो है। बह रियो है। ले जाट बेड़ियो ने आयो है। अरे। ओ महाराज, कोई ता राजी विराजी रो। हाँ। यूं ठा कोनी कि पाणी में डूबो हूं मैं। अरे, अरे। भादरवे महीने पीरा भली कर आवो। अरे। हैं? हाँ। मूसल धारा मेवड़ा भरे। भरे। नदी नाला पीरा आवे, चौगणा ने गवा हरिया घास चरे। चरे, चरे। अर्जी है। अरे। पियो। आ कड़ी गाई ने के भाकर जी वो घोड़ा रे पगों में पाणी बह रियो है। बह रियो है। अबे जाट कियो महाराज कने मंत्र जरूर है। है तो है मंत्र। ओ मंत्र तो लेणो ही पड़ी। लेणो ही पड़ी, अरे। ओ महाराज, मैं आप थोड़ी मजाक कीधी। आहा। हैं, आप इता कोई राजी विराजी रो। रो। थोड़ो मारा बेड़िया रो पाणी पियो। पियो। हरजी कियो रे थोड़ो छेटी रहीजे। अरे। अवतार ने याद करूं जड़े थोड़ो छेटी रहीजे। छेटी रहीजे भाई। हैं, घणो ही पीऊं। हाँ, हाँ। तो हरजी मन में राजी रिया। अरे सा। ओ अवतार, आप वरिया ही वरिया हो, हाँ, हाँ। तो आपरा घर में तो कोई कमी है नहीं। कोनी बावजी। हाँ, वर्षा जतराक फेर परा बरसो। बरसो। हाँ, तो बैठो बैठो होठों रे मुंडे पाणी परो आवे बावजी। तो कोई हरजी काती महीना री कड़ी गावे। गावे। और कड़ी देव सभा। घणी बढ़िया हुणे, हुणा ले बावजी। राजा मारी हर होमलो, आप मरियो सबरो कारज सरे। सरे हो, सरे। गायों वाली बेल पधारो पीर। रामा धामी। रामा रामा। अब थोड़ी बीड़ी पी लो। बीड़ी पी लो। दड़िए रमता रामदेव मन में कियो विचार। विचार। अरे राक्षस बहरवा कारणे दुख पावे नर नार। नारो नार। वन में धूणी तापता ने मिलिया बाली नाथ। नाथ। को चेला कहाँ आया कहाँ जाओ, गाम नाम मुझको बताओ। बताओ। अजमल पिता मेलागर मात, तंवर जात ब्रह्मदेव भात, बाली नाथ दिया सिर हाथ। हाथ तो हाथ। अब चेला चुपके रो, सोच करे बड़ो अंत। आहा। अरे रागस आवे भैरो थने मार भगस ले जाए। जाए। मेह वरसे बिजली खमे न घटा छड़ी घन घोर। घोर। परभात वही घरे जाऊं, दियो मने रात भर ठोर। ठोर। अरे गुरु देवन का देव, जोणे दीजो जीवतो ही दान। दानो दान। ओ महाराज, जीवतो दान दे दो मने। हाँ, न्याय करो बाप। हाँ, अब चेला चुपके रहो, जाई कुटिया में लोट रहो। हाँ। और जर्जर कंता ओढ़ लेवो। ओढ़ ले गोदड़िया। हाँ। अरे। जतरे आयो राक्षस भैरवो। हाँ। हैं, आज मानस की वास पड़ी। पड़ी। तो यूं कह बालीनाथ, कोई नहीं मानस मेरे पास। पास। तो जाई कुटिया में करूँ तलाश, मानस होय तो बोट लूँ आपो आप। हाँ। जाई कुटिया में खेंचण लागो, गोदड़ी न अंत न आयो पार। पार। भैरवे भय व्यापियो ने चोर ज्यूं साहूकार। साहूकार। हाँ, गुरुदेव हुक्म दीजिए, अन दुष्टी ने मार खे कर दीजिए। हाँ। भंवर वलम सोवन कटारो, धणी लीले हुआ असवार। सवार। ए रागस मार रणुसो वसायो, जणे रोमापीर नोव। जय, जय, जय। बोल अजमल। जय हो। अरे हरजी भाटी है। अरे सा। और कोई काती मिना री कड़ी गा, आसोज मिना री कड़ी गावे। गावे। और कड़ी देव सभा। घणी बढ़िया होया होया। इंद्र राजा मारी अरज सांभलो, आप वरियो सबरो कारज सरे। सरे। गायों वाली बेल पधारो पीर। रामा रामा। अर्जी है। हाँ, हाँ। आसोज महीना री कड़ी गावे। गावे। आसोज महीने पीरा अमृत मेवड़ा। हाँ, हाँ। हमी फवारों री छांट पड़े। पड़े हो, पड़े। सीपों सायरिया में मोतीड़ा नीपजे। नीपजे। और समदों में जाई सगाल करे। करे, करे। ओ दाता आसोज महीनो आयोड़ो रे। हाँ, हाँ। और सीप मुख मोती बणे। बणे। और सर्प मुख जहर बणे। बणे, बणे। ए जेड़ो वर्तन, जेड़ो व्यवहार आप करो। अरे। ओ दाता, वर्षिया फेर बरसो। बरसो। आपरा घर में कोई कमी नहीं है। कोनी है सा। और तो भाकर जी और हर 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 बरसात और तेज आयो है। आयो है सा। ए हरजी बैठा बैठा दो गुटक लीधा है। लीधा है। और मन में राजी रिया। घणा खुश रिया है। हाँ, हरजी विचार कीधो, मारे तो आज 12 ही बाजर हाँ, है, पाका है। पाका बाप। कोई बात नी, पण खामी कोनी। कोनी राखी भगवान। अबे वो जाट है। अरे। ले बेड़ियों ने हरजी करने आयो है। हाँ, हाँ। ओ महाराज, थोड़ी मारी बेड़िया री मनवार मानो। मानो। और थोड़ो पाणी पियो। ले गुटके। यूं ठा नी मैं पाणी में ऊभो हूँ। ऊभो हूँ। क्यों रे काला, अवतार ने याद कीधा हूँ। अरे। और अवतार मारा बिरद राखिया है। राखिया है। ओ कोई मंत्र नहीं है। कोनी है। तो हरजी है। अरे। और कोई काती महीना री कड़ी गावे। गावे है। काती महीने पीरा लोभ लावणी। अरे। आद सगत ऊपर हाथ धरे। अरे। अन धन लक्ष्मी वधे चौगणी, कण देपत कोठार भरे। भरे, भरे। ए ओ दाता, काती महीनो आयोड़ो रे। अरे। और अन धन लक्ष्मी और कोठार झलक दियोड़ा भरियो है। अरे। तो दाता, मारे आज कोई बात नी, पण कमी नी राखी। नी राखी है दाता। ए मारे आज 12 ही बाजर पाका है। पाका है। हरजी मन में राजी रिया है। अरे। ओ दाता, ए आज जो मैं आराध कीधी, अरे। आज मारो कार्य आप हारियो। हारियो। हवे जाट मन में होड़े होना विचार कीधो। अरे। महाराज कने मंत्र जरूर है। अणूतो मंत्र। हाँ, हरजी राजा कोई पग पड़ पकड़ी आया। पकड़िया है। ओ महाराज, ला कहीं नहीं छोड़ूं। छोड़ूं नहीं। जब तक मने मंत्र नहीं दो, जब तक नहीं छोड़ूं। छोड़ूं कोनी मैं। हरजी कह रहा, काला, वो मंत्र नहीं है। अरे। वो तो अवतार ने याद कीधा। अरे। अवतार मारा बिरद राखिया है। राखिया है। कोई तो हरजी शरण छुड़ावे। अरे। और कोई वटू रणो से रवाने रे परा रे तो घड़ी देव सभा, जोधपुर रवाने परा रे तो घड़ी देव सभा। बढ़िया होने होना। इंद्र राजा, मारी अर्ज होमलो, आप रियो सबरो कारज सरे। अरे। गायों वाली बेल, पधारो पीर। रामा रामा। बोल पाक विराट महाराज। जय हो, जय हो। आई मात री। जय हो। अजमल घर अवतार री जय हो। अबे हरजी है। अरे, अरे। और मन में राजीपण रिया है। घणा बढ़िया रिया है। हैं, और जाट ने कियो रे काला मंत्र नी है। अरे। हैं, वो तो अवतार ने याद कीधा, अवतार म्हारा बिन राखिया है। राखिया है बापजी। हैं, हरिया रो दे रामदेव पधारिया। पधारिया। हंसले घोड़े झीण करे। करे। हर चरणे भाटी हरजी बोले। बोले। के भाई भव तजे जोने भगवान मिले। मिले, मिले। हैं, काला डालो डले नी मिले। अरे, अरे। हैं, अने भव ने तजनो पड़े। तजनो पड़े बाबा। इंद्र राजा म्हारी अर्ज सांभळो, आप रियो सबरो कारज सरे। अरे। गायों वाली बेल पधारो पीर। रामा रामा। अबे हरजी भाटी मन में राजीपण रिया है। अरे सा। और हालता लावता जोधे पण जाय ऊभा रिया है। हाँ, तो हरजी बठे जाय ने कोई तो है अलख जगावे। जगावे। और करी देव सभा। घणी बढ़िया हुणे, हुणे। राजा राम चढ़ो असवारी। असवारी। अरे पितरंग नेजा धारी गिरधर लाल चढ़ो सवारी, ओ सवारी। अरे सा।